गंबट भारो थाणे जे हद में भट्टी बिरादरी जे ॿिनि धुरियुनि में पुराणी तकरार तां झेड़ो, जंहिं दौरान फायरिंग जे नतीजे में 3 ॼणा क़तल जॾहिं त 2 ज़ख़्मी थी पिया। माजी वेलण में सादिक भट्टी हिकु वाटेहड़ो चिंची रक्षा ड्राइवर आमिर जोयो तॾहिं ते मारिजी वियो। होॾां ॿी धुर जो मोहम्मद भट्टी, कयूं भट्टी, रफ़ीक भट्टी ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मनि जा सूर न सहंदे कयूं भट्टी गम्स अस्पताल में फौत थी वियो। बहारो पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश तहवील में वठी छॾिया। इलाइक़े में ख़ौफ़ वारी सूरत हाल छाइल आहे। बहारो थाणे जे SHO सैयद अली रज़ा शाह राब्तो करण ते ॿुधायो त भट्टी बिरादरी जे ॿिनि धुरियुनि में हलंदड़ पुराणी तकरार तां झेड़ो थियो आहे। फायरिंग में 2 ॼणा थॾे ते क़तल थी विया आहिनि, जॾहिं त हिकु ॼणो कयूं भट्टी ज़ख़्मनि जा सूर न सहंदे गम्स अस्पताल में फौत थियो आहे। वधीक जांच करे रहिया आहियूं। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।